अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं HRJDO news और मैं हूं वजीर उन्नड़। नवाबशाह से खबर शामिल करते हैं अब्दुल सलाम डहरी की। नवाबशाह पुलिस का 0 पॉइंट के नजदीक मुबैना पुलिस मुकाबला। एक मुलजिम सुल्तान वलद गुलाम मोहम्मद डहरी जख्मी हालत में गिरफ्तार, जिसे जख्मी हालत में तलका अस्पताल लाया गया, जहां हाफ फ्राई किए गए। मुलजिम का कहना था कि आज सुबह दौड़ पुलिस ने गिरफ्तार किया और अब सकरंड पुलिस ने मुबैना पुलिस मुकाबला दिखाकर हाफ फ्राई करके जख्मी कर दिया, जबकि एक साल कबल मेरे भाई को भी कत्ल किया गया था। हमारे गांव के वडेरे ने दुश्मनी के बायस मुझे हाफ फ्राई करवाया है। जबकि दूसरी तरफ ASI Ranu Mashori का कहना है कि हम 0 पॉइंट के नजदीक ड्यूटी पर खड़े थे कि मुलजमान वारदात के इरादे से खड़े थे, जिनको हमने बुलाया तो मुलजमान ने पुलिस पर फायरिंग शुरू कर दी, जिस पर पुलिस की जवाबी फायरिंग की गई, जिसके नतीजे में एक मुलजिम जख्मी हो गया, जबकि दूसरा मुलजिम फरार होने में कामयाब हो गया। सुल्तान। किथां जो? दौड़। किथे मुक़ाबिलो थियो आहे? का ख़बर ई न आहे, मुंहिंजूं अखियूं ॿधी पयूं, दौड़ मां खणी आया, इहा ख़बर न आहे त किथे ॻोल्हि। छा कंदा आहियूं? अटो हलाईंदा आहियूं। कहिड़ो फुटो? रस्तो आहे। रिक्शो हलाईंदा आहियूं? जी। कीअं तोखे गोली पुलिस छो हणंदी आहे? हाणे उहो त मुंहिंजे रब खे ख़बर आहे, न मुंहिंजी कंहिंसां दुश्मनी त छा। वधि में वधि सोट हिकिड़ो मारियो हो, जेको वॾेरे जे छोकिरे मारियो हो। पोइ ख़ुदा थो ॼाणे, वरी उहो त मारण जी कोशिशि। कहिड़ो वॾेरो? अली हसन। केरु आहे उहो? ॿाहिरि ई आहे। किथां जो? ॻोठ जो ई आहे। किथां जो? ॻोठ जो ई आहे। मूंखे सुबुह 8 बजे दौड़ मां ॿधियो अथनि। दौड़ मां ॿधी यको ओॾे क्वार्टर में लिकाए वेठा हुआ। उहे पुलिस वारा बि गवाह आहिनि, उन्हनि खां मां कसम खणाईंदुमि क़ुर ते त तव्हां क़ुर खणो, तव्हांजे क्वार्टर में मूंखे लिकाए वेठा हुआ। पोइ मां सकरंड कीअं पुॻुमि? राति जो मूंखे गोली हणी त मुक़ाबिलो ॼाणायो अथनि। इहो त मां दौड़ लाज़मी कंहिं त मां बि छुटंदुमि, कंहिं त मुंहिंजो पट बि छुटंदो। मां क़ुर खणाईंदुमि, खणो कसम, अदालत में गिलराईंदुमि मां। कोर्ट में त इंसाफ़ आहे। HRJDO news में फिलहाल इतना ही। मजीद खबरों और अपडेट्स के लिए देखते रहिए HRJDO news.